2017 ताईं उन्होंने 5 साल नौकरी कई, तमाम पुलिस जा कोर्सिस कया। उन्हीं खां बाद उन्हनि खे एलिगेशन लगाया वियो बाबा तव्हां गैर कानूनी आहियो। ठीक है बाबा, ये सिंध जा माण्हू आहिनि, सिंध जे डिवीज़न सां तालुक़ आहे, ये गैर कानूनी आहिनि। साबका IG एडी ख्वाजा, सनाला अब्बासी, आफ्ताब पठान, इन्हनि 3 माण्हुनि हिकु कमिटमेंट जे तहत सिंध जा माण्हू 5000 बेरोज़गार कया। उन्हनि खे बेरोज़गार करे इन्ही बिहाव ते बाबा मटियारी जो माण्हू हैदराबाद में छो भर्ती थियो आहे, जामशोरे जो माण्हू हैदराबाद में छो भर्ती थियो आहे, मीरपुर खास जो माण्हू हैदराबाद में छो भर्ती थियो आहे। आउट ऑफ डिस्ट्रिक्ट बेसिस ते उन्हनि खे रिमूव फ्रॉम सर्विस कयो वियो आहे। उन्ही खां अलावा एडी ख्वाजा नाम निहाद ऑनेस्ट ऑफिसर जेको पाण खे सॾाए थो, कराची जे अंदरि मां सिंध जे माण्हुनि खे वरी मां ॿुधाइण थो चाहियां, मोबिलाइज़ करणु थो चाहियां, महिरबानी करे इन शइ खे तव्हां गौर करे ॿुधो। कराची जे अंदरि एडी ख्वाजा, आउट ऑफ प्रोविंस, मानसेरा, एबटाबाद, हरीपुर, KPK, गिलगित, इन्हनि डिवीज़न जा, इन्हनि सूबनि जा माण्हू 10,000 माण्हू कराची में भर्ती कया। सिंध जा माण्हू 5000 बेरोज़गार कयईं, सिर्फ़ु इन कमिटमेंट तहत त बाबा असां तव्हांजो कमु कंदासीं, असांखे पोस्टिंग्स ॾियो। एडी ख्वाजा IG सिंध, IG मोटरवे ऐं हाणे एंटी नार्कोटिक्स में मौजूदु आहे। सनाला अब्बासी KPK IG मौजूदु आहे। इन खां अलावा गिलगित में IG तैनात थियो। आफ्ताब पठान मोटरवे में एडिशनल IG हिमर सरअंजाम आहे। त सिंध जे माण्हुनि सां इहा छो नाइंसाफ़ी आहे, छा जे करे नाइंसाफ़ी आहे? सिंध जो को नुमाइंदो, को मुंतख़िब नुमाइंदो उन ज़मीर गवारा नथो करे। हे सिंध जा नौजवान आहिनि, हे सिंध जा माण्हू आहिनि, हे सिंध जा रहाकू आहिनि। तव्हां इन्हनि खे तव्हां रोज़गार पूरी ऐं तव्हां आउट ऑफ प्रोविंस माण्हुनि खे तव्हां रोज़गार ॾियो था। छा सिंध जा माण्हू एॾा ख़ुशहाल थी विया आहिनि? सिंध जा माण्हू बदहाली बेरोज़गारी जे करे ख़ुदकुशियूं कनि पिया। सिंध जा माण्हू ऑलरेडी बदहाली ऐं बेरोज़गारी में मरनि पिया ऐं तव्हां ॿाहिरि सूबनि जा माण्हुनि खे तव्हां नवाज़ियो था कराची में, तव्हां ॿाहिरनि सूबे जे माण्हुनि खे तव्हां कराची में तव्हां रोज़गार ॾियो था, सिर्फ़ु तव्हां पंहिंजा वोट बैंक ठाहिण लाइ, तव्हां पंहिंजी पार्टी खे सपोर्ट करण लाइ। छो? मां चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान खां अपील कंदुमि ऐं IG सिंध खां अपील कंदुमि, CM सिंध खां अपील कंदुमि त फिल फोर नोटिस वरितो वञे। 2016-2017 में जेका एडी ख्वाजा अपॉइंटमेंट कई कराची जे अंदरि 10,000 माण्हू गैर कानूनी भर्ती कई, आउट ऑफ प्रोविंस भर्ती कई, फौरी तौर उनजी इंक्वायरी कई वञे ऐं सिंध जे ग़रीब नौजवाननि सां इंसाफ़ कयो वञे।